2 और 3 तारीख के एम अंतर्राष्ट्रीय कुँड़ुख़र कोहा बेंजा नू रोहतासगढ़ किलन केरका रहचकम, बढ़िया से पूजा मंजा, बढ़िया से प्रार्थना मंजा, आशीर्वाद होचकम और करम मूलिन ती भी आशीर्वाद होचकम। बहुत बढ़िया लग्गिया। बहुत आलर पूजा पाठ नू इतना बिजी रहचर कि हमा बा अस्तिक आशीर्वाद होअर की ना एम हापामुनी जो सरना एड़पा शाखा नंबर 1 नू करम बाबस की शक्ति झंडा अस्तिक ले ख़क्खरा अदिन इसन अक्कुन एम स्थापित नना लगदम। तो सबसे पहले करम बाबस की नामे ननर की, धरती आयो की नामे ननर की, धर्मेस की नामे ननर की, हुरमी की नामे ननर की अक्कुन एम इसन धरती पूजा नना लगदम। और धरती पूजा नंजका के बाद नू ओन्टा एम सरना एड़पन ती मतलब संकल्प टाइप गा होओम कि एमा गे विश्व नू अपना धर्म गही काम नना गे शक्ति चिआ नेका, जितना भी आदिवासी रअनर, दबे कुचले रअनर, होरमर गे धर्म गे रस्ता एदा गे एमा गे आशीर्वाद ख़क्खरा नेका। और इन्ना एम बहुत खुश रअदम और बहुत ही खुशी की मतलब पल रई कि अस्तिकली ओन्टा आह्वान मंजकी रहचा धार्मिक अगुवा और सामाजिक अगुवा और आसपास ता जितना भी मंत्री हूँ रहचर और विधायक हूँ रहचर और अस्ता पहानेर हूँ रहचर, आर गही अगुवाई नू असन ओन्टा आह्वान मंजकी रहचा, एंग्है नामे ननर की कि अंतर्राष्ट्रीय धर्म अगुवा, अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु गही सम्मानित नंजर और आह्वान हूँ मंजा केरा, तो अदिन और सफल नना गे एमा गे शक्ति और आशीर्वाद चिआ नेका। अदिगे अक्कुन होरमम एम ई सरना एड़पा गही धर्म आयो, धर्म बाबा गही अगुवाई नू अक्कुन इसन ओन्टा ख़ेख़ेल पूजा मनो और करम शक्ति झंडा इजतारो सरना एड़पा शाखा नंबर 1 नू। जय चाला आयो। जय चाला आयो। हे चाला आयो, हे सत धरमे। हे चाला आयो, हे सत धरमे। होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। शक्ति झंडन इजता लगदम। शक्ति झंडन इजता लगदम। सरना एड़पा शाखा नंबर 1 नू। सरना एड़पा शाखा नंबर 1 नू। हापामुनी पद्दा गही धरतीन ती। हापामुनी पद्दा गही धरतीन ती। विश्व नू धरम गही झंडा दगरता गे। विश्व नू धरम झंडा दगरता गे। धरम गही झंडा गोटे राजी नू फैला तेंगा गे। शक्ति चिके धरमे। शक्ति चिके धरमे। शक्ति चिके चाला आयो। शक्ति चिके चाला आयो। शक्ति चिके करम बाबा। शक्ति चिके करम कीर्ति। जय धर्मे। तो अक्कुन एम धरती पूजा नंजकम और अक्कुन प्रार्थना नना लगदम और एमा गे शक्ति चिआ नेका धर्मेस जो एमा गे इन्ना अंतर्राष्ट्रीय कुँड़ुख़र कोहा बेंजा जो हर गड़ी पूजा मंजा, हर गड़ी पूजन ती जो मंच बंचकी रहचा, आ मंच ती आह्वान मंजकी रई कि चितरंजन उराँवस गे विश्व धर्म गुरु गही जो पदवी अस्तिक ले अनाउंस मंजा अंतर्राष्ट्रीय धर्म गही नलख नना गे, अइय्या सफल मना गे, एम इन्ना करम होले गही शक्ति झंडन धर्मेस निसान एड़पा शाखा नंबर 1, हापामुनी की धरती नू इजता लगदम और ई धर्म आयो गर रअनर और ई धर्म के संगे संगे चलना होरमर गे शक्ति चिआ नेका और होरमर ती एम आशीर्वाद नेओम कि नीम हूँ होरमर इय्या ती प्रेरित मनके और नीम हूँ आशीर्वाद चिके और एकासे नम्है धर्मन आगे परदोत, नाम एकासे आगे परदोत, नाम धर्म की शक्ति नू रअर की नाम शक्तिशाली एकासे मनोत अदिगी अक्कुन एम होरमम प्रार्थना की आशीर्वाद नेआलदम और नीम हूँ कमेंट्स के माध्यम से एमा गे आशीर्वाद चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। एम दोनों ख़ेक्खन, एम दोनों ख़ेक्खन, दसों उंगलिन, दसों उंगलिन, जोड़ार की, जोड़ार की, धरती आयोन ती, धरती आयोन ती, आशीर्वाद नेआलदम। आशीर्वाद नेआलदम। हे धरती आयो, हे धरती आयो, एमा गे, एमा गे, कोहा नलख नना गे, कोहा नलख नना गे, शक्ति चिके। शक्ति चिके। जय धरती आयो। जय धरती आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय सत धर्मे। जय सत धर्मे। एम दोनों ख़ेक्खन, एम दोनों ख़ेक्खन, दसों उंगली, दसों उंगली, जोड़ार की, जोड़ार की, अन्नेम एंकर की, अन्नेम एंकर की, प्रार्थना लगदम। प्रार्थना लगदम। एम्है होरमर गे, एम्है होरमर गे, प्रार्थना, प्रार्थना, पत्तर के और, पत्तर के और, खुश मन के, खुश मन के, एमा गे, एमा गे, शक्तिशाली नलख नना गे, शक्तिशाली नना गे, इन्नन ती, इन्नन ती, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, शक्ति चिके। शक्ति चिके। जय सरना एड़पा। जय सरना एड़पा। जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना एम करम मूलिन ती, जो रोहतासगढ़ रई अइय्यन ती करम बाबस ती आशीर्वाद ओच्चकम और करम शक्ति झंडन इन्ना एम इजता लगदम। तो अक्कुन तीन तीन ठो नायगर रअनर, ई तीन तीन ठो नायगर गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा मना लगी। इन्ना ई मुख्य धर्म नायगस हिकदस मंगू उराँव बाबस और सरना एड़पा गही धर्म बाबस, जो आस नायगस हिकदस बुधिया बाबस और ई महेश बाबस ईस हूँ सरना एड़पा गही नायगस हिकदस। तो ईर गही अगुवाई नू अक्कुन ख़ेख़ेल पूजा मना लगी रई, है ना? अदी बाद इस्तिक नीम आशीर्वाद होम कि एमा गे कोहा नलख नना गे एमा गे शक्ति चिआ, ताकि पूरा विश्व लेवल नू इन्ना एम धर्म गही डंका खरखा ओंगोम और धर्म गही डंकन खरखार की आलारिन अइसन एमा गे शक्ति चिआ नेका, एमा कत्था नू, बात नू, विचार नू, भाव नू, जो कि 32 प्रकार की जनजाति रअनर आर गे हूँ सूट मन्ना चाहिए और आर गे हूँ दव लगना चाहिए। और साथ साथ नू जितना भी इंसान रअनर होरमा इंसानर गे एम्है पूजन ती, एम्है प्रार्थना ती, एम्है प्रवचन ती शांति और सुख शांति और प्रेम ख़क्खरना चाहिए। अन्ने आशीर्वाद नेआ गे अक्कुन एम ख़ेख़ेल पूजा नना लगदम करम बाबस गही नामे ननर की। जय चाला आयो। जय चाला आयो। हे चाला आयो, हे करम बाबा। हे चाला आयो, हे करम बाबा। नायगर गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। नायगर गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। इन्ने होते। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। हापामुनी पद्दा गही धरतिन ती धरती आयो। हापामुनी पद्दा गही धरतिन ती धरती आयो। एमा गे शक्तिशाली आशीर्वाद चिके। एमा गे शक्तिशाली आशीर्वाद चिके। अम्म चिअर सिंदरी चिआ लगदम। अम्म चिअर सिंदरी चिआ लगदम। धरम गही विरोधी आलर ती कट्टर की। धरम गही विरोधी आलर ती कट्टर की। एम धरम गही नलख नना ओंगोम। एम धरम गही नलख नना ओंगोम। शक्ति चिके। शक्ति चिके। पूंप चिआ लगदम, पूंप चिआ लगदम। पूंप चिआ लगदम, पूंप चिआ लगदम। धरम गही नलख ननम हँसी खुशी रओम। धरम गही नलख ननम हँसी खुशी रओम। धरती आयो सत धरमी शक्ति चिके। धरती आयो सत धरमी शक्ति चिके। धरम नलख ननोम धनवन मनोम। धरम नलख ननोम धनवन मनोम। धरती नू एम तिख़िल चिआ लगदम। धरती नू एम तिख़िल चिआ लगदम। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे करम बाबा स्वागत ननर की। हे करम बाबा स्वागत ननर की। करम शक्ति झंडन इजता लगदम। करम शक्ति झंडन इजता लगदम। गाड़ ती आशीर्वाद होअर की। करम शक्ति झंडन करम बाबा इजता लगदम। तीन ठो नैगर गही अगुवाई नू। हे करम बाबा, हे करम बाबा, एमा गे आशीर्वाद चिके। जय करम बाबा। एल बरचा चाल बरचा। जय श्री सीता। जय श्री सीता। ताकि जक्किन समय ना, और दोनों ख़ेक्खन कोल्ला चिआ, और आशीर्वाद नेआ कि एम दक्खिन तरह छाने होनर की पुरखर नी याद नना लगदम, पूर्वजर नी याद नना लगदम, एम्है इन्द्रा दिम गलती रई, भूल चूक रई, होरमिन एमन क्षमा ननके और एम इन्ना रोहतासगढ़ पुरखर गही अड्डा नू कोलकाचकम काला या केरकम ही रहचकम, लेकिन अगर कोलकाचकम कोई बात मला, एमा गे निश्चितली आशीर्वाद नेआ लगदम और बढ़िया से आशीर्वाद चिके एम दक्खिन जोक्की ता छाने होनर की आशीर्वाद नेआ लगदम, है आशीर्वाद चिके पूर्वजर सिरा सीता ककड़ो लाता। ख़ेक्खन जोड़ा, दूसरा बोल, जय सिरा सीता ककड़ो लाता। जय सिरा सीता ककड़ो लाता। जय सिरा सीता ककड़ो लाता। पूरा सके मनोना। हे चाला आयो, हे चाला आयो, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, दोनों ख़ेक्खन, दोनों ख़ेक्खन, फैलार की, फैलार की, आशीर्वाद नेआ लगदम, आशीर्वाद नेआ लगदम, एमा गे शक्ति चिके, एमा गे शक्ति चिके, धर्म धारण एका गे, धर्म धारण, सारना एड़पन बरचका, सारना एड़पन, सारना एड़पन ती एमा गे, सारना एड़पन, सुख शांति और सुख शांति, समृद्धि चिके, समृद्धि चिके। जोड़ा। जय सारना एड़पा। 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 दक्खिन तरा छाने होनर की, पूरब छाने होनर की, अक्कुन उत्तर छाने होनर लगदम। हे करम बाबा, एमा गे करम मूलिन ती धनवान गुणवान मना गे आशीर्वाद चिके, निंग्है कृपा मंजा इन्ना करम बाबा विष्णु धर्म गही ननक लना गे सारना एड़पा धर्म आयो, धर्म बाबा, धर्म गुरु चुनचकय, एमा गे शक्ति चिके। दोनों ख़ेक्खन जोड़ा। जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। हे चाला आयो, एम अक्कुन पश्चिम छाने होनर की आशीर्वाद नेआ लगदम, एम्है बाल बच्चा, एम्है परिवार, होरमर सुख समृद्धि ती रअनर, एमा गे आशीर्वाद चिके, प्राकृतिक गही स्वभाव चिके। ख़ेक्खन जोड़ा। जय प्राकृतिक, जय चाला आयो, जय धरती आयो। मेरा जिते सिर हो, जय सरना, जय चाला, जय करम बाबा, जय करम बाबा।